सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बीपाट गया में नीतीश कुमार कहलका कि बिहार के टॉप 5 विकसित राज्य में शामिल करे लेल तेजी से कल जायल प्रयास। महाबोधि मंदिर में मुख्यमंत्री नीतीश कुमार खीर चढ़ा के राज्य लेल शांति और खुशहाली मांगलन। आज से भाजपा के नया अध्यक्ष नवीन समर्थन कार्यभार। गलती से पुरुष के खाता में गेल महिला रोजगार योजना के पैसा लौटावे के नोटिस भेटाए लगल। बिहार में पंचायत चुनाव प्रतिनिधि सभा के कार्यकाल खत्म होवे से पहले हर हाल में करा लेवल जाए। अब ड्राइवरी लाइसेंस 24 घंटा के अंदर भेटा जाए, ऐसा मंत्री जी कह रहा है। चांदी पहल बेर 2 लाख के पार पहुंच गया। शेयर बाजार तिसरका दिन भी 120 अंक नीचे लुढ़क गया। डेहरी प्रखंड के आयर कोठा में 2 गो बाइक के टक्कर में 4 गो युवक के जान चल गए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि प्राकृतिक साझेदार है भारत आओ इंडोनेशिया। अपन यात्रा के अंतिम चरण में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ओमान पहुंचलन। अमेरिका दुनिया के 30 से बेसी देश पर लगौलक यात्रा प्रतिबंध। विदेश मंत्री एस जयशंकर इजरायली प्रधानमंत्री नेतन्याहू से कैलन मुलाकात। गया जी विष्णुपद मंदिर कॉरिडोर निर्माण लेल सर्वे के काम पूरा कर लेवल गेल। गुरुआ प्रखंड के सगाही बाजार में एक्के रात में चोर कैकन दुकान में चोरी कर लेलन। गुरुआ के तरोबा गांव में एगो खरिहान में आग लगे से धान के कैकन बोझा जर के हो गेल खाक। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में चेन्नई और कोलकाता टीम में भारी बदलाव देखल जाए। एसेज टेस्ट में ऑस्ट्रेलिया के तरफ से कैरी के शतक से ऑस्ट्रेलिया हो गेल इंग्लैंड के खिलाफ मजबूत। 6 बच्छर बाद विश्वनाथन आनंद से भिड़तन गुकेश। औंठा के चोट के चलते शुभम मान गिल दक्षिण अफ्रीका के साथे शेष T20 match न खेलतन। चौथा T20 match Bharat और दक्षिण अफ्रीका के बीच इलेल न खेलल गए। मैदान पर भारी कोहरा हाल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज से बिहार के कैकन जिला में रहत कोहरा के असर। चल चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।